एक्सीडेंट के संगे संग आप मन ला बता देथों, रेप जैसन आपराधिक मामला घलो ए तनी ल ही निकल के आथे। ए तरफ झाड़ी हवय, सीमसाम एरिया हवय, जोन गुंडा किस्म के होथे, जेन मन ह शराबी होथे, उमन फायदा उठाथे। एकना शराब पिए के अड्डा घलो बना डरे हे। बहुत परेशानी होत लाइट के कारण। लाइट 2 दिन जलथे, 4 दिन जलथे, फिर महीना 15 दिन बंद हो जाथे। रायपुर में हर चीज सुविधा है, लेकिन सुविधा कहाँ नजर आथे? आप मन दूर दूर तक देखो, का दिखत हे पूरा। अगर रायपुर जैसे जगह में अइसने जगह बने रही, अइसने समस्या बने रही, त अपराध अउ ज्यादा बढ़त जाही। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में कमिश्नरेट प्रणाली लागू हवय अउ दावा ये करे जाथे कि अपराध ह कम होवत हे, लेकिन अभी मैं मौजूद हवं राजधानी रायपुर के एकर आप देख सकत हव कि एक तरफ ले कमल विहार जाथे अउ ओ तरफ ले कांदुल जाथे, अउ एकना पूरा अंधेरा पसारे हुए हे। दावा करथे कि अपराध ह कम होथे कि, लेकिन आप मन ह ए जैसे देखो, एकर सीधा जाहू, जोन कमल विहार रोड हवय, 3 किलोमीटर तक पूरा अंधेरा पसारे हुए हे। ए जगह आए दिन चोरी जैसे अपराध हे अउ अन्य तरह के आपराधिक काम होवत रहिथे, काबर कि पूरा अंधेरा हवय अउ अंधेरा के फायदा जोन गुंडा किस्म के होथे, जेन मन ह शराबी होथे, उमन फायदा उठाथे। एकना शराब पिए के अड्डा घलो बना डरे हे। आप मन ल जैसे मैं आगे लेके जात हूँ, आप मन ह देखो कि कतेक अंधेरा हे। जोन स्ट्रीट लगे हे, ओमा मात्र सिर्फ तीने लाइट हवय अउ बाकी पूरा 3 किलोमीटर तक पूरा अंधेरा पसारे हुए हे। आगे जाबो त देखबो कि ये जो रोड हवय, वो सीधा धमतरी की तरफ जाथे अउ ये तरफ कांदुल जाथे अउ ये तरफ कमल विहार हवय। अउ कमल विहार म आप मन ह आए दिन पढ़त हो कि कुछ न कुछ घटना घटते रहथे। एकर कारण भी हो सकथे कि लाइट नहीं है, लाइट बंद हवय, एक ठन भी लाइट ह नहीं जलत हे। एती ला देखो, मात्र जो पोल गड़े हवय, ओमा स्ट्रीट लाइट में मात्र तीने लाइट हवय, एकना ला दिखत होही, अउ पूरा बाकी जो अंदर हवय, पूरा अंधेला पसारे हवय, जेकर से जोन आपराधिक किस्म के मन रथे, ओकर ए जगह के फायदा उठाथे अउ ऐसे गतिविधि करथे, जेन गतिविधि नहीं करना चाहिए। शराब पीथे, एकने जो रोड हवय, यहाँ आम लोगन मन भी गुजरथे, लेकिन अंधियार है, अइसन म उमन ला आए जाए में समस्या के तो सामना करे ला लगथे। संगे संग आप मन ला बता देथव कि शराबी मन ह बइठे रथे, एकना रहे रथे, जेकर ले जो नॉर्मल लोगन मन ह गुजरत हे, उकरो मन में डर के माहौल ह रथे। आप मन पूरा देखू, पूरा अंधियारेच अंधियार दिखत हवय, रोड ह चमकथे। अब प्रशासन ह दावा करथे कि रायपुर ह स्वच्छ हवय, ये भी दावा करे जाथे कि रायपुर में हर चीज सुविधा है, लेकिन सुविधा कहाँ नजर आथे? आप मन ह दूर दूर तक देखो, का दिखत हे? पूरा अंधेला अंधेला दिखत हवय, अउ अंधेला अतकेच नहीं, अब आप मन ला दिखाते हो, अगर लाइट रहती तो ओकन पूरा कचरा के भरमार हवय, इतना कचरा हवय कि ओकन ला गुजरे बर भी नाक ला बंद करके गुजरे लगथे, अतेक कचरा हवय। आसपास मन देख सकत हो कि अहू तनी पूरा कचरा दिखत हवय, अउ एकर आगे पूरा कचरा के भंडार लगे हे, जेकर साफ सफाई ऊपर भी ध्यान नहीं देते, अउ संगे संग जो लाइट हवय ओकरो ऊपर ध्यान नहीं देत हवय। तो प्रशासन ह करत का हवय? सवाल ये उठथे कि जब रायपुर हवय, कमल विहार हवय, अइसन जगह म आए दिन अपराध होथे, त ए जगह ऊपर ध्यान काबर नहीं देवत हे? फिलहाल जो यहाँ के आसपास के दुकान हवय, उकर से जानथन कि कतेक दिन ले एकन के जो लाइट हवय, ओह बंद हवय। के भैया एकन काफी दिन से दुकान लगाथे, पूछथन भैया, जो लाइट हवय ओ तरफ के कतेक दिन ला बंद पड़े हवय? ये तो दीदी समथिंग महीना 2 महीना हो गए, कभी एक दो चार दिन जलथे, फिर हफ्ता भर 15 दिन बंद रहिथे, फिर एक दो दिन जलथे। ऐसी हालत कंटिन्यू चलत हे फिर 6 महीना से। लेकिन रोजाना हजारों के संख्या में लोगन मन ह गुजरथे, फिर उमन ला समस्या होत होही। बहुत ज्यादा समस्या। मैं खुद ये तो गुजरता हूँ दीदी, मोर घर खुद वही सेक्टर 4 में हवय। बहुत परेशानी होत लाइट के कारण। लाइट 2 दिन जलथे, 4 दिन जलथे, फिर महीना 15 दिन बंद हो जाथे। ये सब समस्या है दीदी। बहुत ज्यादा कचरा घलो हवय भैया, ओमा का तो बहुत ज्यादा है दीदी, नहीं दे ध्यान आरडीए, थोड़ा सा भी ध्यान नहीं देते। आरडीए के तहत में आते कमल विहार, लेकिन थोड़ा सा भी ध्यान नहीं देते आरडीए। कतेक दूर है इसमें लाइट के समस्या है? ये तो पूरा लास्ट तक, सेक्टर 6 तक। पूरा ये लाइन है, पूरा ये। क्या कहना चाहोगे आप इसमें? चलता नहीं है, कुछ कहने को कोई जरूरत नहीं है मैम। ये क्या है ना, जलता ही नहीं है। आप अभी जाके देखो, ऐसे ही जल रहा है, लिप लाप लिप लाप बस होता रहता है, जलता ही नहीं है। इसके मतलब ये ना, इतना दिन हो गया मैं यहाँ रहता हूँ, यहाँ करीबन मेरे को 1.5 साल हो गया, 1.5 साल में एक भी बार सही से जला नहीं है। 1.5 साल में कभी सही नहीं जला? सही से जला ही नहीं है ये। अउ अपराध के भी गढ़ हवे, काबर के अंधेला है, अपराधी मन एकर फायदा उठाथे। बस, बस, वो तो है, अंधेला है तो सब होता रहेगा, वो तो जाहिर सी बात है, अंधेला है तो कोई भी मौके का फायदा उठाएगा ही उठाएगा। का कहना चाहो तो लाइट लगाया जाए? लाइट लगाया जाए, ये रोड से संबंधित जो भी है, रोड का लाइट जलना चाहिए। और ये रोड का नहीं, इधर भी रोड है, उधर भी रोड है, वो सब रोड का लाइट ना एक तरह से जलना चाहिए, यही बस कहना है मेरा। देखो भैया बतात हवय कि लाइट ह जले नहीं, अउ जो जलत हे वो लाइट ह लिब लाब होत हे, 2 दिन जलथे, तीसरा दिन फिर बंद हो जाथे, इसने माहौल हवय। अउ आगे जोन लोगन हे ओकर से सीधा बातचीत करथन कि एला लेके का राय हे, काबर कि लोगन मन ह रेगुलर ए रास्ता से गुजरथे, दो तीन रास्ता से गुजर के अपन घर तक पहुँचथे। कतको झन ऑफिस जाथे, ऑफिस जाए के बाद समय रहिथे सबके, रात हो जाथे आए जाए बर, त अइसन म लोगन मन ह गुजरथे, त ओमन ला अंधेला के सामना करे ला पड़थे। अउ अंधेला म ही जोन चोर वोर मन रथे, उमन ह रथे, कभो पॉकेट मार देथे, त कभी अउ कुछ घटना ला अंजाम दे देथे, जेकर ले आम लोगों मन ला भारी समस्या के सामना तो करे ला पड़थे। अगर आप मन ह 2023 से अगर आंकड़ा देखहू ना, त इहाँ आए दिन आपराधिक होथे, आए दिन हत्या जैसे मामला आथे। यहाँ पे झाड़ी हवय, झाड़ी म लाश ला फेंक देथे, अउ रेप वेप जैसे भी कांड बहुत होथे एती। अइसनेच होगे, काबर कि अंधेला हे, त सीधा जो लोगन रथे, एती आके फायदा उठाथे। अउ भट्ठी वट्ठी भी हवय बगल में, तो भट्ठी के कारण जोन दरुहा मन रथे, उमन ह ज्यादा आथे। आगे जाके जब हमन देखे हन, त बहुत ज्यादा गंदगी रहिस हवय, अउ गंदगी के कारण ही लोगन मन ला एती गुजरथे, त ओमन ला बदबू के सामना करे ला पड़थे। कतेक दिन ला लाइट ह बंद पड़े हवय? वो तो लाइट हवे। नहीं, नहीं, वो जो लाइट दिखत हवय, रोड के लाइट ह कतेक दिन ला बंद? 6 महीना से ज्यादा हो गए बंद। 6 महीना से ज्यादा हो गए। शिकायत विकायत करथे कि नहीं करे आसपास के मन, लाइट बंद हे कि? नहीं, कोई शिकायत नहीं करे। ऊपर से लाइट नहीं ना, तो ऊपर दिखे ना डिवाइडर, ओमा गाड़ी मन चढ़थे बार बार। अच्छा, एक्सीडेंट जैसे मामला घलो होत होही? हाँ, बहुत ज्यादा एक्सीडेंट होथे चौक में। एक्सीडेंट घलो होथे का? हाँ। अउ आपराधिक मामला घलो सामने आत रहिथे, चोरी वोरी के? हाँ, बहुत ज्यादा हे। तो का कहना चाहू भैया ये सब पूरा मामला ले? पुलिस वाले मन ध्यान दे थोड़ा, नगर निगम मन ध्यान दे, लाइट वाइट चालू कराए। अउ गंदगी घलो हे? बहुत ज्यादा। सिर्फ नगर निगम वाले मन अब पेपर साइन करवा के ले जाथे, साफ सफाई करथन करके, लेकिन गंदगी पूरा साइड में पूरा गंदगी, गंदगी। जमीनी हकीकत कुछ अउ बयां करथे कहो तो। हाँ, हाँ, हाँ। भैया के कहना हवय कि 6 महीना से बंद हवय, जे अब तक चालू नहीं होय। तो आप मन ह देखे हो कि भैया ह बताइस हवय कि एक ना आए दिन एक्सीडेंट जैसे मामला होवत रहिथे। एक्सीडेंट के संगे संग आप मन ला बता देथों, रेप जैसन आपराधिक मामला घलो एतनी ल ही निकल के आथे। ए तरफ झाड़ी हवय, सीमसाम एरिया हवय, लाइट नहीं हे, जेकर वजह से जोन अपराधी मन रथे ना, कुछु भी घटना ला अंजाम देना रथे, त यही जगह ला डिसाइड करथे, काबर कि एती ना काकरो आना जाना रहय पुलिस के, ना कुछु रहय। एती अंधेला अतका पड़े हवय कि लोगन मन ह कुछ भी करना रथे, त यही आथे, जेकर वजह से लोगन में दहशत के माहौल हवय। एती लाइट लगाया जाए, काबर कि आजकल रायपुर में कोई जगह सुरक्षित नहीं है। अगर रायपुर जैसे जगह में अइसने जगह बने रही, अइसने समस्या बने रही, त अपराध अउ ज्यादा बढ़त जाही। फिलहाल ये जो पूरा वीडियो रहिस हवय, एला लेके आप मन के का राय हवय, एला कमेंट करके जरूर बताहू। अउ वैसे ही खबर के लिए सीजी भास्कर के संग जुड़े रहा।